निंदिया ले गे रात रानी, सूरजमुखी ले चैना। निंदिया ले गे रात रानी, सूरजमुखी ले चैना। सुध बुध ले गे तरिया के पोखरा, मोंगरा करे हे दीवाना। सुध बुध ले गे तरिया के पोखरा, मोंगरा करे हे दीवाना। खाम्ही पथरी के डीजे बाजथे, खाम्ही पथरी के डीजे बाजथे। गोरी नाच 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 अमर डीजे बाजथे, गोरी नाच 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 अमर डीजे बाजथे। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, लगातार हमन मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत हन। तो ये सिलसिला हमार लगातार जारी है। और आज हमारे बीच में बैठे हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध गायक, अभिनेता संतोष यादव जी हवे। अउ आज उंखर सन हमन गोठ बात करबो, जानबो इंखर कला जीवन के यात्रा के शुरुआत कैसे होइस हे, अभी वर्तमान में अउ का काम बूता करथे, कला संस्कृति के लगातार एमन ह प्रचार प्रसार करत आवत हे छत्तीसगढ़ी गीत संगीत के माध्यम से। तो आज इंखर मन सन गोठ बात करबो अउ जानबो इंखर जीवन से जुड़े हुए महत्वपूर्ण पहलुओं पे चर्चा करबो। तो संगवारी हो, बिल्कुल बने रहो हमर ये वीडियो में, इंटरव्यू में। सर, आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। धन्यवाद जी। सबले पहली तो आप सब लोग जय जोहार, जय छत्तीसगढ़। जी। और हाँ, हाँ, बोलो, बोलो। जी भैया, सबले पहले आप मन हमर दर्शक संगवारी मन ला ये बताते हो कि आप मन के जो है जन्मभूमि कहाँ हरे, कब के जन्म है, हाँ। बचपन के वो दिन ला याद करहु आप मन। मोर जन्मभूमि पेंड्रा से 5 किलोमीटर है, बगड़ी गांव करके। वो मोर जन्मभूमि है। और जैसे मैं जो मोर म्यूजिक के यात्रा शुरू होइस हे वो रतनपुर से है, आरके कैसेट से। हाँ जी। जी, जी। तो बचपन में हम बात करबो तो कैसन टाइप के आप मन हा जो है, आप मन के दिन हा जो है बीते हे, वो बचपन के सुरता ल करते कहत रहे हो? बचपन के सुरता ये करहूँ कि मैं जब भी मोर गांव में सियनहा मन करा संग में बैठ के मैं रामायण में जाऊँ, अइसने धीरे धीरे मोर संगीत के सफर चालू होइस, मोर रुचि बढ़त गइस, मोर संगति बचपन से ही मोर से बड़े उम्र के साथ में होइस, मतलब सियान मन के साथ में। मोर उम्र के आदमी संग मोर संगति नहीं रहिसे। जी, जी। बड़े बड़े मन के संग रहिसे। जी, जी। ऐसे है। जी, मतलब बचपन में आप मन ह बड़े बड़े मन सन खेलव कूदव घूमव, वैसे टाइप के रहिसे। हाँ, हाँ, ये बात बोल जी, जी। सकत हो आप। तो अचानक से मतलब कैसे टाइप के फिर गायन के क्षेत्र में आप मन के फिर रुचि ऐसे काखर ला जो है देख देख के आप मन ह गाय बर सीखे हो? वैसे आप सियान मन संग जा जा के तो रामायण उमायण दुनियादारी के देख देख के दिमाग में तो चले। जी। लेकिन वो समय बड़े भैया नीलकमल भैया के जो गाना बहुत चला हमर साइड। जी। हमर साइड का पूरा छत्तीसगढ़ में धूम मचा रहे, छत सतरंगी रे, अखंड नवधा रामायण। तो दिमाग में वो एक फितूर, एक पागलपंती चढ़िस। जी। अब मैं पढ़ाई करत करत, पढ़ाई के छोड़ छाड़ के मैं फिर इति बर आ गया हूँ रतनपुर कि मोरो कैसेट निकलना चाहिए, ऐसे करके फिर संगीत की यात्रा शुरू होइस मोर। जी। पढ़ाई के भी आप मन जिक्र करे हो, तो आप मन के शिक्षा के बात करबो सर, कहाँ तक होय? सच कहूँ तो मैं 9वीं पास, 10वीं फेल, लेकिन बाद में 12वीं पास करे हूँ मैं ओपन से। हाँ जी, हाँ जी। जी, भले आप मन स्कूली शिक्षा जो है कम करे हो, लेकिन संगीत के, गीत के जो है शिक्षा आप मन के लगातार जारी है और लगातार आप मन है एक से बढ़कर हिट गाना हमर छत्तीसगढ़ बर दे हो। और जैसे हमन बात करबो, कब के बात रहिस होही जब आप मन के जो है पहली जो है गाना निकाले हो, कैसन टाइप के गीत रहिस हो, कौन सा पहला गीत रहिस हो? सबले पहली मोर गाना रहिसे 2006 में आए रहिसे, निंदिया लेगे रात रानी और 9 दिन बर आए वो चैत कुमार के महीने, ये सब गाना रहिसे। वो निंदिया लेगे रात रानी, जेन अभी बाद में जो वो, ओमे गाना अउ रहिसे, ए गोरी तोर गाल गुलाबी, जी। जेन ओखर बाद में अभी अइसने वो डीजे पर गाना गाए रहूँ, गोरी नाच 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 हमर डीजे बाजत, जेन अभी हर शादी बिहाव छट्ठी छल्लो में बजथे, तो वही समय गीत रहिसे, वही ट्रैक का मैं बाद में एक भाई आइस कि मोर पर डीजे गाना बना, तो गा दे रहूँ। लेकिन पहली गीत मोर जो प्रसिद्धि मिलिस, वो निंदिया लेगे रात रानी। जी, जी। जी, जी। निंदिया लेगे वाला जो है छत्तीसगढ़ी फिल्म में भी आप मन हा करे रहो। हाँ, मोला जब फिल्म में अवसर मिलिस राधे अंगूठा छाप, जी। तो वो गीत के डिमांड करिन मोर प्रोड्यूसर डायरेक्टर मन कि वो गाना आपके हम, मतलब, ये फिल्म में लेना चाहते, जी। तो फिर हमन रिवर्जन करके वो फिल्म में घलो रिलीज करे हन। जी भैया, आप मन ह वो गीत के जिक्र करत रहे हो, नाच नाच हमर डीजे बाजत हे करके, वाकई में छत्तीसगढ़ ही नहीं अउ छत्तीसगढ़ के बाहर भी, एमपी, उड़ीसा, महाराष्ट्र में बहुत धूम मचाथे गाना ह। आज आप मन स्वयं बैठे हो तो दू लाइन हमर दर्शक संगवारी मन घलो बिल्कुल सुन लेतेन करके सोचत होही। अब ये गाना के बारे में थोड़ा बताओ भी कि कैसे टाइप के जो है, ला लेके जो है आप मन तैयारी करे रहो और सोचे रहो अतना हिट हो पाही करके। सच कहूँ तो मोला जरा भी भरोसा नहीं से कि अतेक हिट होही करके। मैं कभी अइसने गा रहा हूँ, अइसने मतलब भाई आए रहिसे, मैं वैसे चुनाव गीत की रिकॉर्डिंग करत रहूँ। जी, जी। तो भैया बोलिस कि मोर बर एक डीजे गाना बना दे। तो 5 मिनट में लिख लुखा के अइसने गा दे रहा हूँ, वन टेक। जी। एक बार में अइसने गा दे रहा हूँ। मोला नहीं पता रहिसे कि इतना वो है, आप यकीन नहीं होही कि मोला बाहर बाहर से भी फोन आथे, बंगाल वंगाल, ये वो, ये इति उति, हर जगह से फोन आथे। सिर्फ एक ही गाना, एकर ले अच्छा अच्छा गाना गाए हो, जिन दिल लगा के गाए हो, ओकर जिक्र नहीं हो, लेकिन ये नाच नाच के जिक्र होथे। जी। कभू कभू नहीं सोचे रहिबे, तेन ह हो जाथे अइसे। अब वही होथे, वही होथे। जी, जी, जी। बिल्कुल, दर्शक संगवारी मन। खाम्ही पथरी के डीजे बजथे, खाम्ही पथरी के डीजे बजथे, गोरी नाच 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 अमर डीजे बजथे, गोरी नाच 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 अमर डीजे बजथे। ए टाइप के रहिसे। बहुत सुग्घर भैया, वाकई में आज जो है आप मन के संग में बैठ के गीत ला हमन ह सुनत हन, कहीं ना कहीं दर्शक मन घलो गदगद हो गए होही। भैया, शुरुआती दौर में हम मन बात करबो तो कतेक आप मन ला स्ट्रगल करे ल पड़िस हे, जब आप मन ह ये जो है क्षेत्र में आए हो तो कुछ आप मन के लिए चुनौतीपूर्ण भी रहिस होही, कुछ बताओ आप मन। स्ट्रगल तो अभी भी जारी है। और वैसे मैं जब 2003 से घर से निकले रहूँ तो कंटिन्यू 10 साल तक मतलब मैं बहुत स्ट्रगल करे हूँ। अभी भी स्ट्रगल जारी है और आगे भी जारी रही। अभी वो चीज़ नहीं मिल पाए और शायद वो मिल भी जाए तो आगे के भी वो आस खत्म नहीं हो। तो धीरे धीरे करके मैं 10 साल तक बहुत ज़्यादा मेहनत करूँ, दूसर के घर में रहना, दूसर जगह में रहना, मतलब उम्र सिर्फ 15 साल। जी। आप लोग बताओ कि मोर संगति सियान मन से, अब मोर खेले कूदे के उम्र जैसे 15 साल से। 15 साल, जी। तो मैं 15 साल से अपन कैरियर के लिए दौड़ पड़े रहूँ एक्चुअली। जी। ये है। आज भी लगातार आज भी जारी। संघर्ष जारी है, ऐसे कहना है आप मन के। लेकिन आप मन हा दर्शक मन के दिल में राज करथो भैया, बहुत अकन आप मन के छत्तीसगढ़ी गीत के बात करन, भक्ति गीत के बात करन, लगातार आवत हे। और भक्ति गीत के भी हमन चर्चा करबो तो आप मन के भक्ति गीत भी जो है हंस के सवारी दाई काफ़ी चले हे, हाँ। अभी भी जो है हमन ला सुने बर मिलथे। भक्ति गीत में कैसे टाइप के आप मन के फिर रुझान होइस? वैसे मैं बताया ना कि मोर रुझान शुरू से वो रामायण वामायण के रहिसे। और मैं रिकॉर्डिंग करवाए बर रामायण गीत ही आए रहूँ। अच्छा। तो मोला तो लगत रहिसे कि मैं अच्छा गात हूँ, लेकिन जब भंडार में पहुँचे, जब खदान में पहुँचे कलाकार मन के, तो अपन आप ला देखो कि मैं कतेक गहरा में हूँ, कतेक पानी में हूँ। जी, जी। तो मोला संघर्ष करे के लगिस। 5 साल बाद मोर कैसेट निकलिस। अच्छा। आप ला बता दो, 5 साल के बाद मोर कैसेट निकलिस। अरे बाप रे। इतना मेहनत करे के बाद, और वो भी कैसेट निकलिस तो वो संतुष्टि तो खैर आज भी नहीं है, अपन आप में संतुष्टि नहीं रहे। कुछ ना कुछ कमी रहथे जीवन में। तो 5 साल लंबा अंतराल के बाद मोर एक ये नवधा रामायण कैसेट निकलिस, जेमा आप सोच लो कि 2008 में निकलिस और अभी जाके मुरली वाला, बंसी वाला, अभी जाके ट्रेंडिंग, अभी रील में ट्रेंडिंग चलत हे। बिल्कुल, हाँ। तमूरा के तार बोले, हंसा के सवारी दाई, ये सब गाना अभी ट्रेंडिंग में चलत हे। साधु के माला कस तोरे च फेरा, ये सब गाना अभी ट्रेंडिंग में चलत हे। तो मैं 2008 में गाए रहूँ वो गाना। अच्छा, मोर करियर के एक विशेषता ये है कि मोर कोनो भी गाना ना अचानक से बवाल नहीं करे। नहीं करे। आप ले ये जो खाम्ही पथर्री के डीजे बाजत हे, तो ये हा, मैं हा समझ जाओ पंचवर्ष, मतलब अभी 4 साल हो गए वही। 4 साल के बाद वो रनिंग पकड़िस। रनिंग पकड़िस, अच्छा। मतलब मोर कोई एकदम अचानक से नहीं पकड़ी, धीरे धीरे एकदम कछुआ गति चलथे। नहीं, नहीं, फिर भी जैसे भी हो, लेकिन आप मन के जो गीत है, जो है, कहीं ना कहीं छाप छोड़े है और लगातार आज भी जो है, हमन ला नवा नवा गीत आप मन के सुने बर मिलथे। जैसे हमन बात करबो, शुरुआती दिन के में जो है, कौन कौन से कलाकार मन के साथ आप मन के जो है संगत होइस हे, ऐसे बात करबो तो। अब वैसे तो कलाकार कहूँ तो मैं छत्तीसगढ़ के जम्मो बड़े छोटे कलाकार मन संग मोर अच्छा उठना बैठना है, सबसे संगति करे के अवसर मिलिस हे। जी। सबसे वैसे मैं, वो है मोर अच्छा संबंध है। हाँ, संबंध है। जी। अलग से कोई आप मन हा कला संगीत के क्षेत्र में शिक्षा ले हो? हाँ, म्यूजिक क्लास ज्वाइन करे रहेंव मैं। हाँ जी। जी। और जैसे बात करबो, आप मन हा लोक कला मंच आप मन के भी जो है चलत होही? हाँ, मोर लोक कला मंच चलथे और अभी वही लोक कला मंच का याद करके मैं अभी ददरिया गाना निकाले हूँ, आप शायद सुने हो, मोर मयारू दौना पान। जी, जी, बिल्कुल। अभी अभी रिसेंट में निकाले हूँ। जी। और अच्छा रिस्पांस घलो ये सब जनता जनार्दन मोर भगवान मन देवत हे। जी, जी, जी। तो अच्छा लगता है कि कुछ एक्चुअल में पहली मैं कुछ अलग हटके करना चाहत रहूँ, लेकिन अभी मैं सोचों कि हमार जो जनता जनार्दन है, मोला पुराना स्टाइल में ही देखना पसंद करते, तो मैं फिर से वो ट्रेंड में आ गया हूँ। जी, जी। अभी मोर एक गाना और रिलीज होइया है 21 तारीख के, पता नहीं अब इंटरव्यू पता कब निकलत हे वो नहीं पता, लेकिन 21 तारीख के रिलीज होवत हे। हाँ, पहली नज़र में। जी, जी, बिल्कुल, शुभकामनाएं हैं सर आप मन के वो नवा गीत के लिए। और काफ़ी आप मन के हमन हा गीत संगीत तो सुनथन ही, साथ ही साथ आपके अभिनय घलोक हमन ला छत्तीसगढ़ी फिल्म में देखे बर मिले हे। अभिनय में कैसे फिर रुचि होइस आप मन के, एला बताओ सर। एक्चुअल में मैं स्टेज प्रोग्राम करत रहूँ, तो हमर जो गरिमा प्रॉपर्टी के प्रोपाइटर है आदरणीय जेठू साहू जी, जो बहुत सारा मूवी बनाए हैं, वो मोला देखे रहिसे परफॉर्मेंस करत, तो बोलथे, "भाई, तोला हीरो बनना है।" अचानक से, मतलब हीरो बने बर कोई स्ट्रगल करे बर नहीं पड़िस, बता दों आप ला। जेन चीज में स्ट्रगल करत, तो वो चीज नहीं मिलिस। मतलब हीरो बने बर मोला स्ट्रगल करे नहीं पड़िस। मैं मना करे के बाद भी भैया मोला घर से उठा उठा के ले जात रहिस, मैं भागत रहूँ बल्कि, जी, जी। काबर कि एक्टिंग थोड़ा सा मुखा जमत नहीं रहिसे, तो एक्टिंग पर मैं उतना इंटरेस्ट नहीं रहिसे। नहीं रहिसे। फिर भी पकड़ पकड़ के भैया ले गए, "भाई तोला करना है।" एक पिक्चर भगिस, दू पिक्चर भगिस, लेकिन राधे अंगूठा छाप में अनाउंसमेंट पूरा पेपर ऊपर छप गए, इंटरव्यू घलो में दे दिस कि एमा संतोष मोर छोटे भाई रही। जी, जी। तो फिर शुरुआत हो गई। जी, जी। गाना गाना, अभिनय करना, का कुछ जो है आप मन के, जैसे बात करबो अनुभव ला बताओ सर। हाँ, हाँ। का कुछ ओमे जो है कठिनाई के सामना करे ल पड़थे? अभिनय में ज़्यादा जो है कठिनाई सामना करे ल पड़थे कि गायन में, का कुछ रहिथे? हाँ, मैं कहूँ कि दोनों अपन अपन क्षेत्र में बहुत कठिन काम है। जी। अभिनय भी मतलब बहुत कठिन काम है और बहुत ज़्यादा ही कठिन काम है। हमन तो खैर चलो ठीक है, गायन भी बहुत कठिन काम है, लेकिन हमन, वो का कहते, छाँव में बैठ के रिकॉर्डिंग करथी, छाँव में बैठ के रिहर्सल करथी। जी। लेकिन एक्टिंग ऐसी चीज़ है कि धूप में रहना है, बाहर रहना है, बहुत सारे यूनिट के साथ रहना है और ऊपर से रिफ्लेक्टर दे के और ज़्यादा जलाते हैं। तो ये सब बहुत बहुत कठिन, दोनों वाला अपन अपन जगह में बहुत कठिन है। जी, जी। दोनों के कंपेयर नहीं कर सकी अपन। जी, जी। हाँ जी। सर, आप मन के गीत जो है मोर एकदम कहूँ तो पसंदीदा गीत है। हाँ। आप मन से एकाध घाव अउ जिक्र घलोक करे रहूँ मैं, निंदिया ले गे। काफी पसंद करता हूँ वो गीत ला मैं, हाँ, बीच बीच में बिल्कुल सुनते रहता हूँ सर। जरूर, जरूर, जरूर। तो बिल्कुल फरमाइश रहिस हमर। हाँ, वो वैसे भी मैं जहाँ भी प्रोग्राम में जाथे गाना के लिए फरमाइश होथे, वैसे मैं रामायण में जाथों तो वो ये गाना के फरमाइश होथे, लेकिन मैं गुनगुना के छोड़ देता हूँ। जी। तो सुनो। हे, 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 आ, ला, ला, रे, ला, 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 हे, आ। निंदिया ले गे रात रानी, सूरजमुखी ले चैना। निंदिया ले गे रात रानी, सूरजमुखी ले चैना। सुध बुध ले गे तरिया के पोखरा, मोंगरा करे हे दीवाना। सुध बुध ले गे तरिया के पोखरा, मोंगरा करे हे दीवाना। क्या बात है सर, स्कूल के दिन में आपो मन ह कखरो दीवाना बने? अरे, दीवाना बने के टाइम में तो मैं यहाँ आ गे रहूँ, इस टाइम 15 साल की उम्र में तो यहीं आ गे रहूँ मैं। जी। हाँ, लेकिन दिल में रथे। जी, जी। दिल में रथे जी। जी, जी। वो इंसानियत फितरत है वो। जी, हर कोई के जीवन में कहीं ना कहीं ये दौर से गुजरे चलथे। पड़ता हो। जी। हाँ जी। ज्यादातर गीत ला यदि बात करबो आप मन के, तो आप मन स्वयं रचना करथो, संगीत देथो, साथी मन ह कैसे टेक करथे? हाँ, वो अधिकांश मोर जितना गाना है, अधिकांश मैं खुद लिखता हूँ वो गाना ला, खुद स्वरबद्ध करता हूँ। जी। हाँ। शब्द के जैसे हमन बात करबो सर, कैसे टाइप के चयन करथो कोई के, जैसे हमला ले एक गाना ला बनाना है, का कुछ मेहनत रहिथे? हमन तो सुन लेथन त कह देथन, "अरे, ये दे में ये कमी है, गाना मजा नहीं है।" लेकिन ओकर पीछे कतना मेहनत रहिथे, जब गाना बनाबे त ओला आप मन ही जान सकथो सर। कुछ अनुभव बताहू सर। गाना बनाना बहुत कठिन काम भी है और कभी कभी सरल भी हो जाथे। कभी कभी दिमाग में आबे नहीं करे। मैं अभी आप ला बताऊँ, मोर एक तीन गाना पड़े हे, ट्रैक बन चुके हैं। वो गाना का मैं 4 महीना से बनावत हूँ। जी। बनते नहीं है, मतलब कुछ बनही फिर भी वो हो जाए। जी। मतलब कल्पना करे ल पड़थे, सोचे ल पड़थे। अच्छा, खासियत बात ये है कि मोला थोड़ा सा ना वल्गर शब्द नहीं जमे मोर से। जी, जी। मैं फर्स्ट टाइम जब एक गाना निकाले रहूँ, झन कर इशारा ना हांस मोला देख के, ले दूँ चुम्मा गली में टूरी छेक के, तो वो चुम्मा शब्द जब आ रहिस हे ना, तो मोला भारी अटपटा लगे रहिस हे। मैं बार बार जब मैं रिकॉर्डिंग, एक्चुअल में लिखना, मतलब मोर लेख नहीं रहिस हे, अर्जुन सिंह ओट्टी करके एक भाई है, वो लिखे रहिस हे। तो ये गाना का जब गाना रहे, तो मैं बार बार मना करूँ कि मैं चुम्मा शब्द नहीं गाऊँ। मोला अटपटा लगत हे, सच बात बोलूँ। लेकिन मोर जो आरके कैसेट के हमर गुरुजी हैं श्री राजेंद्र गिरी गोस्वामी, वो बोले, "अरे आजकल चलथे रे, ये सब गाना तो चलथे, ये तो नॉर्मल है चुम्मा शब्द," ऐसे करके। फिर वो गाना को मैं जरूर गाए रहूँ। मैं ईटीवी घलो में वो फोक झमाझम होत रहिस हे, ते गाना गाए रहूँ। तो थोड़ा ऐसे है, मतलब थोड़ा अटपटा लगथे ये टाइप के गाना में। हाँ। जी बिल्कुल, कहीं ना कहीं आप मन के गीत में जो है ऐसे रहिथे जो पारिवारिक मन के मन हम बैठ के मतलब सुन सके, ऐसे टाइप के रहिथे अधिकतर। एकदम, एकदम, एकदम। ये बात के 100% गारंटी। एक आध ठन भक्ति गीत हो जातिस, कहत रहे भैया आप मन के। अभी पिछले बार मैं निकाले रहूँ। छत्तीसगढ़ के देवी देवता बंदा बंदना, दिया बाती संगे मा मोरे आवव अंगना, मोरे आवव अंगना। सुमर सुमर तोर बलावे ललना, 36 कोटि देवी देवता आवव अंगना। बूढ़े माई, काली माई, शारद हे महामाई, रद्दा जोहत देखत हवं, आजा मोरे दाई। सुमर सुमर बलावं तोला वो, बुलावं तोला। क्या बात है सर। सर, जैसे आप मन ह अलग-अलग क्षेत्र में, गांव में, अलग-अलग जगह में जाके कार्यक्रम देथव, हाँ जी। कार्यक्रम के अनुभव घलोक बताओ, जैसे कोई गांव में अपन जाके कार्यक्रम दे, लाइव परफॉर्मेंस देना, हाँ, हाँ। का कुछ ओमे चुनौतीपूर्ण रथे, दर्शक मन सीधा संवाद रथे? हाँ, एकदम चुनौतीपूर्ण रथे, काबर कि हमन ला जेखर बर जाथी, मतलब हमर जनता जनार्दन में जाथी, जेखर माध्यम से हमन आज कलाकार, थोड़ बहुत जो नाम भी है, वो सब कलाकार मन, मतलब जनता जनार्दन के कारण ही हन। तो हमर पहली प्राथमिकता रथे कि हमन उमन ला खुश करी, उमन ला संतुष्ट तो नहीं कर सकी, संतुष्ट नहीं कर सकी, खुश करे के कोशिश करथी। अच्छा, डिमांड वही गाना करथे जेन मार्केट में चलथे। मतलब मोर गाना चाहे मैं भले कहूँ कि अभी मैं कुछ नवा गाना गाऊँ, लेकिन वो डिमांड करही हंसा के सवारी दाई हो, तमूरा के तार बोले, मुरली वाला, निंदिया लेगे रात, यही सब गाना। और तो आपके वो, आपके हाय रे गुइया तोरी मुस्काना, ये सब गाना के ही जिक्र करथे। ऐसे। जी, जी, बिल्कुल। मार्केट के हिसाब से जो है लोगन के घलोक पसंद रथे। हाँ, हाँ, हाँ। आप मन के हमन हेयर स्टाइल के बारे में घलोक चर्चा करबो। काफी बीच में जो है आप मन ह लंबा लंबा बाल रखत रहे हो, अभी थोड़ा छोटे करवा दे, ऐसे कुछ? वो थोड़ा मैं चेंज करत रहथों अपन आप का ना, तो कभी छोटे कर लेथों, कभी बड़े, तो ये तो होत रथे घर के। घर के खेती। हाँ। जी, जी। हाँ जी, हाँ जी। सर, का कुछ कहना चाहू, जाए के बेरा होवत हे, आप मन के चाहने वाला मन ला, आप मन के गीत संगीत ला जो सुनत हे, लंबा समय से आप मन है इंडस्ट्री से जुड़े हुए हो, कुछ संदेश देना चाहू सर, अभी के युवा पीढ़ी ला? ये जरूर कहूँ कि अभी आदमी हर चीज़ शॉर्टकट के ज़माना जरूर हे। मोला बहुत करम, खैर मैं ऐसे ओतेक बड़े कलाकार नहीं हूँ, बहुत छोट कन अदना से कलाकार हूँ। आप मन जो भी छोटे मोटे आप मोला सम्मान देथो, बड़ी बात है। बस इतना कहना चाहूँ कि मोला बहुत फोन आथे, कॉल आथे कि भैया महूँ आपके जैसे बनना चाहथों, या आप, कोई भी आइडल बताथे कि मोला बनना है। तो आजकल शॉर्टकट के ज़माने, सबसे पहले तो म्यूजिक क्लास ज्वाइन करो, ओखर बारे में थोड़ा विधिवत जानकारी लो, ज़्यादा नहीं तो कम से कम न्यू कुछ जानकारी जरूर रखो, यही बोलना चाहूँ। और आप हमर छत्तीसगढ़ी संस्कृति का बढ़ावा दो, हमर संस्कृति जे हमर जे फिल्म आवत हे, छत्तीसगढ़ी फिल्म आथे, ओकर जाके थिएटर में देखव, तभी हमर छत्तीसगढ़ के कुछ विकास हो पाए। आज हमर छत्तीसगढ़ बनत जरूर हे, लेकिन एकदम ना के बराबर। बिजनेस तो आप जानत हो कि एकदम ना के बराबर हे। आदमी कतेक बनाही, जब तक ओमा प्रॉफिट नहीं आहे, तो आदमी ऐसे ऐसे करत करत तो एक दिन दफनाए जाबो गा। तो आप प्लीज सब कोई जावव, और अभी बढ़िया अच्छा अच्छा फिल्म आथे, ओला भी देखव, गाना तो आते हे, आप देखव गाना भी, है ना? जी। यही कहना चाहूँ आप सब ला। जी, बहुत बहुत धन्यवाद भैया, कीमती समय निकाल के समय देहो, गोठ बात करे के लिए। अच्छा, और एक बात जरूर कहना चाहूँ कि मोर मितान जे चैनल हे, जेकर माध्यम से आप सुनत हव, ओला जन जन तक पहुँचावव। काबर कि आप जानत हो कि आपके पसंदीदा कोई भी कलाकार हो, आपके पसंदीदा कलाकार ला भैया लावत हे, और ओखर बारे में हर एक चीज़ जेला आप जानना चाहत हो, जेला आप समझना चाहत हो, जेकर आप जिज्ञासा हो कि फलाना कलाकार कहाँ से आए, फलाना कलाकार कैसे, मतलब, का करके इतना आगे बढ़त हे या नहीं बढ़िस हे, का करिस, कैसे का करत हे, ये सब चीज़ के छोटे छोटे से बड़े बड़े जानकारी हमर भैया मोर मितान के चैनल के माध्यम से आप तक पहुँचात हे। तो मैं चाहूँ कि आपके फर्ज हे, मोर जनता जनार्दन के फर्ज हे कि आप जम्मो तक ये चैनल का भेजो, आप प्रचार करो, सब्सक्राइब करो। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। धन्यवाद। तो संगवारी हो, ये दिन हमारे बीच में सुप्रसिद्ध गायक अभिनेता संतोष यादव भैया, जिखर से हमन गोठ बात करेन, और आज गोठ बात इंटरव्यू के माध्यम से भैया के बारे में भी आप मन ला जाने बर मिलिस होही। तो संगवारी हो, हमर मन के इंटरव्यू, हमर मन के गोठ बात आप मन ला कैसे लगी, जरूर कमेंट करके बताओ। अच्छा लगिस होही तो अधिक से अधिक शेयर करहू, लाइक करहू, अच्छा अच्छा कमेंट करहू। अब हमला दा विदा, आगू घलोक हमर छत्तीसगढ़ के नवा कलाकार से आप मन ला मिलवात रहबो। देखत रहो आपके अपन चैनल मोर मितान। जय जोहार, जय छत्तीसगढ़।